ज्वजलपा वज्रमणि सर, नरोत्तम सर। ज्वजलपा वज्रमणि सर। ज्वजलपा। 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 थौं अथे गुलि पुन्हि जूगुलिं कम जुइ ला कि छु? अथे जुइ हे च्वं। यक्व हे कम जुइ जुइ सर। आः थन चिलंच्वय् ला मेला जुयाच्वं, अय्‌सां च्वनागु जि। ए, जुयाच्वं हे दु। ए, मनू न्हापांनिसें यक्व हे दु का। ए। व हे कोरोनाया मरु थें च्वं, थन आइथाय् नं मारामार दु सर। यक्व थुपालय् सीपिं यक्व दु नि सर, सीपिं ला चाःहिले माल। थन ला जाः का। झी नं जाय्‌काः वनेगु ला सर, क्लास त ला। अय्‌सां आसे जीवन सर झाइ थौं। ए, ज्यू, ज्यू का। झी थ्व ब्वनुगुलिइ चाहिँ छुं दःसा व आःतक ब्वनुगुलिइ मथू थें च्वंगुपति अय् अय् छुं दःसा मार्क यानादिसँ। लिपा झीसं चाहिँ हानं वइ विषयलय् चाहिँ छलफल याये का। नि? ज्यू, ज्यू सर। थुइत थुबलय् ल्वःमनावनीया बानी हे मजू। कापी छगू माल का, कापी, नोट कापी। कापी, कापी, सरी। माःगु इलय् ठ्याक्क पिकया वइना। हजुर। छगू धायेगु दु। दु नि, थ्व जिं चाहिँ छु धाःसा थ्व फर्स्ट पर्सन व सेकेन्ड पर्सन जक ब्वंकाच्वना मला थ्व। खः, खः। थर्ड पर्सन चाहिँ मतःगुलिं भचा थ्व थाकुइ का मतइ ला धकाः न्यनागु। पहिला चाहिँ झीसं प्लुरल नं मतइ नि मला। आः झीसं व ला धाये धुन नि, व, आः उके प्लुरल फर्म मवःनि का, छ, व, जि ला धाये धुन नि। व सः न्यनागु। थर्ड पर्सन धाःसा या, जस्तै राम, व याना वंसां नं ज्यू थें च्वं थें च्वं। खः, खः। व मयाःगुलिं आः लिपा, आः थाकुइ ला का, थाकुइ मखु, व थाकुइ मखु, आः ला छकः धायेबलय् चाहिँ व चाहिँ अःपुक चाहिँ थुइ। आः व छ धाःगु थासय् नरोत्तम धाये जिल, मखु ला? राम धाये जिल, श्याम धाये जिल धकाः व छकः जक धाल कि अले मस्तय्‌सं थुइ का व। अर्जुन, व मतइ ला। प्रोनाउन निसें चाहिँ झीसं यानागु का। सर, उके दु नि, जस्तै छंया थासय् राम तःथें याना तुं, अले वया थासय् राम तइबलय् नं, वया थासय् नं राम तये ज्यू। ए, जस्तै अब म्हणजे, वं धाइबलय् भचा गथे गथे थें जुया, बुझे मजू थें जुया च्वं ले। वं धाल कि सिन्हः दत, वं धाल कि अन राम धाये जिल का। ला, छं धाल कि चाहिँ, छं धाल कि, जस्तै सुनिता धाये जिल का। सकसिनं लसकुस थौंया गुंपुन्हिया बहनी जूसां झीपिं च्वनाच्वना अप्वः पासापिनि मलाः जुइ, अय्‌सां झीपिं लालापिन्सं च्वनाः झी माःगु खँ न्ह्याके धकाः झीपिं मुनाच्वना। थौंया ज्याझ्वलय् लसकुस धासें आः झीपिं थौं जीवन सरया पाखें छुं नेपाल भाषाया बारे ज्ञान काये। वय्‌कः नं छम्ह नेपाल भाषाया प्राध्यापक खः धइगु झी सकसिनं स्यू। जिं जीवन सरयात थःगु ज्याझ्वः न्ह्याकादीत इनाप याना। सकसित ज्वजलपा। आः जि थौं न्हू खँ ला धाये मखु हला। उखुन्हु ब्वंकाच्वंगु खँयात हे छुं छुं कुलेगु ज्या जक जिं याये। आः उखुन्हु झीसं गथे यानाः शुद्धं च्वयेगु, गथे यानाः शुद्धं ब्वनेगु धइगु विषयत कयाः झीपिं केन्द्रित जुयाच्वनागु खः। अले विशेष ला उखुन्हुया क्लास विराटयात गथे यानाः स्यनीगु धइगुलिइ केन्द्रित जुयाः वनाच्वंगु खःसा, थौं चाहिँ जिं विराटयात स्यनीगुलिइ केन्द्रित मजुसे, जि चाहिँ छिकपिन्त थौं केन्द्रित यानाः उखुन्हुया क्लास खः, व क्लास चाहिँ, क्लास उलि सय्‌के धुंकाः छिकपिन्सं हाकनं उके सय्‌के माःगु, छिकपिनिगु लागि, विराटया लागि मखु कि, थौंया क्लास चाहिँ छिकपिनिगु लागि चाहिँ जिं कायेत्यनागु जुल। उकिं छुं खँत उखुन्हु दीर्घ, ह्रस्व दीर्घ च्वयेगु, दीर्घ च्वये धुंकाः नं हानं उकियात ह्रस्व च्वयेमाःगु खँ नं वल। अथे नं तुं वर्ण विन्यासय् झी चाहिँ छु छु सः दु, छु छु सः मदु धइगु खँ वल। व नितय्‌त थौं चाहिँ कःघानाः जिं छिकपिन्त चाहिँ छुं खँ तयेगु याये। गुबलें गुबलें छु जुइ धाःसा, जिगु सः छिकपिन्सं न्यनाच्वंगु खइ मखु नि। अले व न्यनामच्वनागु सः न्यनेमाल ला, न्हापां न्यनेमाल ला चाहिँ व गथे गथे जुयाः मथुने यः गुबलें गुबलें। थ्व चाहिँ झी मनोविज्ञानया खँ नं दु। अथे कारणं सकभर एकदम चाहिँ अःपुक एकदम क्वय् लेभलं चाहिँ जिं छिकपिन्त कनेगु चाहिँ कुतः या। अले व थ्व खँ चाहिँ छिकपिन्सं सय्के माःगु पति खँ त जुल। थ्व गु जिं थौं खँ छिकपिन्त तये, व विद्यार्थीत स्यनीगु निंतिं अथवा विद्यार्थीत व खँ बीगु निंतिं मखु, छिकपिन्सं सय्केगु निंतिं थ्व खँ चाहिँ जिं छिकपिन्त न्ह्यःने चाहिँ तयेगु चाहिँ कुतः या। का छिकपिन्त दकलय् न्हापां लसकुस जुल। का जि आः थ्व प्रेजेन्टेसन मोडय् तये मखु, थुलिया मोडय् याये का, हला। प्रेजेन्टेसन मोडय् तयेबलय् नं भचा, आः थौं झी भाषाया पहः जुल। आः थ्व झीसं उखुन्हुनिसें खँ ल्हाना वयाच्वनागु दकलय् न्हापां झीगु भाषाया पहः मथुइक आः झीसं चाहिँ शुद्ध च्वयेत झीपिं यक्व थाकुयाच्वनी। उकिं दकलय् न्हापां झीगु भाषाया पहः, व पहः दुने नं झीसं नवायेबलय् वइगु सःयात कयाः दकलय् न्हापां चाहिँ झीसं चाहिँ सीकेमाः। झीसं गुकथं नवानाच्वन, गथे नवानाच्वन धइगु बारे दकलय् न्हापां झीसं चाहिँ सीकेमाः जुल। आः गुबलें गुबलें झीत मेपिन्सं गुबलें गिजय् यायेगु यानाच्वनी। वं नवाइबलय् तसकं हे नेवाः पहः वः। तसकं हे नेवाः पहः वः। थ्व नं धाये मसः, व नं धाये मसः धायेगु याना वयाच्वंगु झीसं न्यना वयाच्वंगु दु। न्यना वयाच्वना। अले आः थथे छाय् जुल धायेबलय् हरेक भाषाया थःथःगु चाहिँ नवायेगु सः दयाच्वनी। व सः मरुसा, अथे चाहिँ पहः मरुसा, झीपिं नेवाःत, इपिं खय्‌त, इपिं बर्मूत, इपिं चाहिँ अथे धकाः छुट्याइ यायेत थाकुइ। उकिं थ्व गु झीके दुगु नवायेगु वइगु गु पहः खः, झीके दइगु सः खः, व सलं झीत चाहिँ म्हसीका बियाच्वनी, दकलय् न्हापां भाषाया म्हसीका दइ। उकिं हरेक भाषाय् थःथःगु कथं पहः दयाच्वनी। व थःथःगु पहः कथं दयाच्वनीगु कथं चाहिँ थःथःगु कथं चाहिँ व नवानाच्वनी। संस्कृत, नेपाली भाषाय् दइगु गुगु सः खः, व सः झीके दइ मखु। झीके दुगु सः इमिके मदये फु। अथे जूगु कारणं झीसं नवायेबलय् नेपाली संस्कृतं नवायेबलय् इमिसं गथे नवायेगु खः, अथे झीसं नवाये मफु। अथे इमिसं नेवाः भाय् सय्‌काः नं झीगु भाय् नवाये माल धाःसा नं इमिसं चाहिँ झीगु भाय् उलि उतिकं नवाये फइ मखु। कारण छु धायेबलय् थःगु थःगु भाय्‌या चाहिँ थःगु थःगु स्वभाव दुगु कारणं खः। उकिं थ्व सः गनं वइ ले धकाः धायेबलय् थ्व सः ला दक्व म्हुतुं वइ। झीसं नवाःगु सः मध्ये दकलय् न्हापां चाहिँ झीसं क ख निसें प फ ब भ म 25 वटा आखः थुलि वैज्ञानिक ढंगं उइत दय्‌कातल, थुलि वैज्ञानिक ढंगं दय्‌कातल। व झीसं चाहिँ सीकेमाःगु चाहिँ खनेदु, हला। व सः गनं वइ ले धायेबलय् जिं थन छिकपिन्त चाहिँ थ्व झीगु चाहिँ छ्यं जुल। आः थन कथंनिसें म्हुतुप्वाः तक झीगु म्येया चाहिँ ल्यूने भाग अथवा दथुइ भाग अथवा न्ह्यःने भाग थियाः चाहिँ झीगु सः पिहां वयाच्वनी। आः दकलय् झीसं चाहिँ धायेगु खःसा झीगु चाहिँ झीसं नेपाली ब्वना वयेधुन कण्ठ्य, तालव्य, दन्त्य, ओष्ठ्य धकाः ला ब्वना वःगु, छिकपिं सकसिनं ब्वना वये धुंकूगु खः। उकिं आः दकलय् न्हापां चाहिँ कण्ठ्य कथंनिसें चाहिँ व वयाच्वनी, क ख ग घ कथंनिसें वल। अन वसियां न्ह्यःने च छ ज झ वल। अन वसियां न्ह्यःने आः झीके मवःसां त थ द ध अन वल। वसियां न्ह्यःने चाहिँ त थ द ध ण। अले लास्टय् वयाः प फ ब भ म धाःबलय् छिकपिन्सं चाहिँ थ्व म्हुर्सी चाहिँ ठ्याक्क थियाः व म्हुर्सी चाहिँ पिहां। उकिं थुकथं चाहिँ नवायेगु चाहिँ जुयाच्वनी हला। आः थ्व तसकं वैज्ञानिक ढंगं दुनेंनिसें म्हुतुसि तक चाहिँ थ्व वयाच्वंगु जुल। आः थथे वइबलय् म्ये च्वका गन गन थिल, व कथं चाहिँ झीसं नवायेगु याना वयाच्वनी। अले झीसं स्यू, सु मचा मचानिसें चाहिँ न्हाय्पं ताइ मखु। व न्हाय्पं ताइ मखुम्हय्सिगु म्ये वं चाहिँ ताइ मखु, अले वं अथे चाहिँ रिप्लाई याये फइ मखु। अले वया म्ये च्वका चाहिँ सनी मखु, सनी मखुबलय् व चाहिँ छु जुइ? लाता जुयाच्वनी। अले गुलि नं लातात दइ, इपिं चाहिँ न्हाय्पं मताःपिं जुयाच्वनी। उकिं व ठ्याक्क चाहिँ अनुकरण याये मफत ला चाहिँ छु जुइ जुल? अनुकरण याये मफत ला व म्ये च्वका नं सनी मखु, अले नवाये फइ मखु। म्ये च्वका संके मफत ला नवाये फइ मखु। उकिं कथुनिसें म्हुतुसि तक चाहिँ झीसं नवानाच्वनी। अले थथे नवाइबलय् आः थ्व दक्व चाहिँ झी चाहिँ छगू पुस्तां मेगु पुस्तायात हस्तान्तरण यानावनी। छगू पुस्तां स्यंगु मेगु पुस्तां सय्कावनी। अले हानं मेगु पुस्ता लःल्हाइ, हानं मेगु पुस्ता लःल्हाइ, भाषा धयागु थथे जुजुं वनी। थथे जुजुं वनी। अले व हे कथं थःपिन्सं गुकथं न्यन उकथं हे चाहिँ छु जुइ, थःगु म्ये च्वका चाहिँ सनावनी। थ्व हे झ्वलय् झी नेवाःतय्सं चाहिँ गुकथं नवाइ, गुकथं चाहिँ झीके चाहिँ सः दु धइगु विषयत कयाः जिं छिकपिन्त छकूचा धाये हला। आः झीके चाहिँ कथुनिसें वःगुपट्टि क, ख, ग, घ, ङ, ङ। अले थ्व ङ चाहिँ उखुन्हु मधाःगु कारण छिकपिन्त छता धाये। व छु ला धाःबलय् थ्व झीथाय् थन चाहिँ येँ, यल अथवा किपुली थ्व वर्ण ल्हाइ मखु। थ्व चाहिँ गन ल्हाइ धाःबलय् ख्वप थन थन साइडय्, उखे थ्व ख्वप भाषिकापाखे ल्हाइगु ल। झीगु थनिगु भाषा मल्हाइगु कारणं झीसं चाहिँ थ्व चाहिँ छ्यले मखुगु कारणं यानाः उखुन्हु चाहिँ थ्व मधाःगु खः। उकिं थ्व नेवाः भाय्‌लय् दु, तर झीथाय् चाहिँ झीगु थ्व स्थानीय क्षेत्रय् चाहिँ थ्व सः चाहिँ मदु ल। अनं वयाः च, छ, ज, झ, ञ, त, थ, द, ध, न धुंकाः मेगु न्ह। झीके चाहिँ थ्व अलग्ग वर्ण दु का झीके न्ह धयागु। अलग्ग। अथे प, म्हुतुसि थन प, फ, ब, भ, म, म्ह धयागु अलग्ग हे दु का झीके। ल, म्ह धयागु अलग्ग हे झीके वर्ण दु का। अले ए र गुलिस्यां र धाःगु नं दु का धाइ, तर थुकिया शब्द झीसं मालेत थाकु, उकिं थ्व जिं थन व्यक्त दय्‌का तया। अले ल धुंकाः ल्ह, व, स, ह। अले मेगु चाहिँ स, ख, स, ह, क्षेत्र, ज्ञ धाःगुपट्टि झीसं चाहिँ व झीगु भाषा चाहिँ छ्यली मखु। झी स दक्व थ्व हे छ्यली जुल, ख दक्व थ्व हे छ्यली जुल। अले क्षेत्रज्ञ धाःगु, क्षेत्रज्ञ धाःगु हे कम्बाइन आखः का। क्षे धाःगु क व तुतुपालातःगु स ल्वाकज्यात ला ख क्षे जुइ, क व तुतिपालातःगु, क व प्वाःफातःगु स ल्वाकज्यात ला क्षे जुइ, त्र धाःगु त व र जुल, ज्ञ धाःगु ज व ञ, ज बागः ञ जुल ला ज्ञ जुइ। ल। उकिं झीत चाहिँ थुलि आखः दःसा गाः, मेगु चाहिँ झीत, मेगु आखः झीत म्वाः धकाः झीसं थुइके माल। आः च्वयेबलय् गुबलें गुबलें तत धकाः च्वये माल। मेगुपट्टि त, मेगुपट्टि च्वयाः गु त च्वये, गु त च्वये जुयाच्वन फु छिकपिन्त। मेगु त चाहिँ झीसं च्वये म्वाः। थ्व हे झीगु शब्द जुल। थ्व लाइन जक थ जूसां, द जूसां, ध जूसां, न जूसां, थ्व हे लाइन जक झीसं छ्यलेगु, मेगु चाहिँ मछ्यलेगु। ला मेगु लाइन चाहिँ मछ्यले, थ्व हे लाइन जक छ्यले। आः खँ छु ले धायेबलय् थ्व आखः हानं चाहिँ न व न्ह दु, म व ह दु। थथे छगू आखः जुइमाः थ्व छु जू खः धइगु छिकपिन्त चाहिँ जिज्ञासा चाहिँ जुइ फु। ल, थुकिया निंतिं छिकपिन्त भतिचा अःपुक जिं छकूचा छिकपिन्त कनेगु कुतः याये। व छु ले धकाः धायेबलय्, रोमन छकः च्वय्‌का, रोमन मच्वय्‌क छिकपिन्त थुइके थाकुइ कारणं यानाः रोमन छकः च्वय्‌का। TAत, THAथ, DAd, DHAथ, NAn, NHAnh। ल? थ्व छिकपिन्सं च्वयाच्वंगु खः। थ्व न्हू खँ छुं हे मखु। अले उकियात ठ्याक्क चाहिँ ट्रान्सलेट, उइत चाहिँ देवनागरीके अथे याःसा TAत ठीक हे जुल। THA, T त हाफ जुल त, अले HA ह तयाब्यु। छकः बिचाः यायेगु। ल? DAd, DH ड बागः, अले HA ह तयाब्यु। NA न बागः, अले HA ह तयाब्यु। थ्व छकः छगू जुल। आः झीसं थ च्वयेबलय् थथे यानाः ला मच्वया। त बागः ह तयाः ला मच्वया। थ च्वयेबलय् थथे यानाः च्वयेगु खः, उइ स्पेलिङ च्वयेबलय् THA च्वयेगु खः। ध च्वयेबलय् नं ड बागः ह धकाः मच्वया। थथे DHA च्वयेबलय् थथे ध हे च्वयेगु खः। अथे यानाः तुं न धुंकाः न्ह च्वयेबलय् नं छु जुइमाःगु खः? थथे गथे थ, ध धाःथें अलग्गै वर्ण दयेमाःगु खः। तर व वर्ण चाहिँ मदुगु कारणं यानाः ज्या चले यायेगु निंतिं चाहिँ थथे हे, थथे चाहिँ च्वयेगु चलन जुयाच्वंगु खः। थ्व चाहिँ वास्तवय् चाहिँ न बागः ह आखः चाहिँ मखु। गथे थ च्वयेबलय् अलग्ग आखः च्वयेमाःगु खः, अथे मेगु अलग्गै छगू आखः च्वयेमाःगु, तर मदुगु कारणं यानाः ज्या चले यायेगु निंतिं थ्व च्वयाच्वंगु खः। ल, थ्व चाहिँ स्वानाच्वंगु आखः मखु धकाः थुइकेमाःगु। छगू वर्ण जुइत ला व आखः स्वानाच्वने मजिल। व अलग्ग जुइत। उकिं थ्व स्वानाच्वंगु आखः मखु धकाः थुइकेमाः। थ्व न धुंकाः न्ह धइगु अलग्ग वर्ण। आः छिकपिन्त धयां थुइ मखुपति मेगु छता छु दु धकाः धाःसा, झी वर्णय् थुइत अल्पप्राण धाइ, उइत महाप्राण धाइ। अल्पप्राण वायु कम जक न्ववाःबलय् कम जक फय् दःसा गाः, थ्व यक्व फय् माःगु। थ्व कम जक फय् दःसा गाः, थ्व यक्व फय् माःगु। थ्व कम जक फय् दःसा गाः, थ्व यक्व फय् माःगु। उकथं थ्व अलग्ग वर्ण चाहिँ थथे दु खः, थुकथं दु खः। आः थ्व नेपाली थन थन चाहिँ थ्व वर्ण मरु का। उकी थ्व वर्ण मरु कारणं यानाः वय्‌कःपिन्सं चाहिँ छु खः? थ्व न्ववाये मसः, थ्व धाये मसः कारण चाहिँ व का। ल, थुकथं चाहिँ थ्व अलग्ग वर्ण खः धकाः छिकपिन्त चाहिँ थ्व तयाः चाहिँ छिकपिन्सं सायद चाहिँ थ्व गुलिसित चाहिँ थ्व तसकं थाकु नं जुयाच्वंगु खः, गुलिसित चाहिँ अपुक नं काये फु। उकिं सामान्यतया थुकथं चाहिँ थ्व अलग्ग वर्ण दु धइगु पति जक जिं थन छिकपिन्त कनेत कुतः यानागु खः। अथे यानाः तुं छिकपिन्सं चाहिँ थुके नं अथे हे चाहिँ जुल। प जुल, PHA फ च्वयेबलय् थथे मच्वसे थथे च्वयेमाल, थथे च्वयातःगु झीसं अलग्ग वर्ण धकाः थुइका। ब जुल, भ जुइबलय् नं ब ह मच्वसे भ च्वयातःगु झीसं थुइकू ल, म जुल। आः म्ह जुइबलय् नं चाहिँ मरु कारणं यानाः चाहिँ अलग्ग थ्व वर्ण चाहिँ गथे फ, भ थें यानाः तुं अलग्ग वर्ण चाहिँ दयेकेमाःगु खः। तर व वर्ण मरु कारणं यानाः झीसं थ्व हे छ्यलाच्वना। आः गुलि नं चाहिँ झीसं न्हाचः थन छ्यला नि, थ्व ङ जुल, थ्व अलग्ग वर्ण मरु कारणं यानाः थ्व छ्यलाच्वना। न्ह जुल, न्ह अलग्ग वर्ण मरु कारणं यानाः थ्व छ्यलाच्वना। म्ह जुल, म्ह अलग्ग वर्ण मरु कारणं यानाः थ्व छ्यलाच्वना। ल्ह जुल, ल्ह अलग्ग वर्ण मरु कारणं यानाः थ्व छ्यलाच्वना। वास्तवय् थ्व गथे ल थें यानाः तुं अलग्ग थ्व स्वानाच्वंगु मखु कि, अलग्ग चाहिँ चिं दयेमाःगु, व चिं चाहिँ थौं तक मरु कारणं यानाः झीसं चाहिँ थुकथं छ्यलाच्वना धकाः चाहिँ झीसं सीकेमाल। उकिं थ्व दक्व नेपाली संस्कृत भाषा मरुगु, इमिके मरुगु सः झीके चाहिँ थुकथं थ्व सः दु, झीके थ्व अलग्ग सः दु। उकिं थ्व अलग्ग दुगु सः वय्‌कःपिन्सं न्ववाये माल धाःसा न्ववाये मफु। अथे हे इमिके दुगु सः झीसं न्ववाये माल धाःसा न्ववाये फइ मखु, छाय्‌धाःसा व झीसं वा ला वाइ, तर चाहिँ छु ला धाःसा, झीसं थ्व न्ववाःत थन थाय् लाक म्ये च्वका थ्यनी धकाः स्यू कारणं नं झीसं न्ववाये फु खः, मस्यूपिन्त न्ववाकल धाःसा व न्ववाये फइ मखु। अथे कारणं थ्व चाहिँ छु जुल, झीके दुगु वर्ण, थ्व वर्ण चाहिँ झीके इमिके स्वयां अप्वः दुगु वर्ण धकाः झीसं सीके। थ्व वर्ण जुल। उकिं झीके अलग वर्णत दु। आः थ्व जुल छिकपिन्सं च्वयेगु निंतिं चाहिँ झीसं चाहिँ छु छु आखःत छ्यलीगु धइगु विषयत कयाः थ्व जुल। थुलि जक सीवं चाहिँ झीसं चाहिँ च्वयेबलय् भचा अपुक वर्ण, आः गुगु त च्वयेगु, गुगु थ च्वयेगु, गुगु द च्वयेगु, थ्व चाहिँ झीत कन्फ्युज मजुइमा धकाः जक थ्व कनाच्वनागु जुल। आः मेगु चाहिँ छु ले धायेबलय् छथाय् चिज गुबलें ह्रस्व च्वयेगु, गुबलें दीर्घ च्वयेगु, छाय् धइगु बारे जिं चाहिँ छिकपिन्त कनेत्यना। दकलय् न्हापां आः थ्व जिं निगू रङया नां तया। थ्व च्वय् च्वंगु चाहिँ रङया नां छम्हय्‌सिनं कनादिसँ, अथवा निम्ह स्वम्हय्‌सिनं कनादिसँ। क्वय्‌गु रङया नां चाहिँ निम्ह स्वम्हय्‌सिनं कनादिसँ। का रिदेन। जिं धाये ला सर? च्वय् च्वंगु ह्याउँगु का। च्वय् च्वंगु ह्याउँगु। अले क्वय् च्वंगु? वांगु। वांगु। वामु, वांगु गय् धायेगु? ह्याउँगु, ह्यामु। का, का। थ्व हे न्यनेत्यनागु खः दि। आः मेपिं सुनानं? का। ठीक हे, सर, ह्याउँ वाउँ हे धाइ थें च्वं। का, ह्याउँ वाउँ वल, ह्याउँगु, वांगु, ह्यामु, वामु वल, हला। ह्यामु, वामु वल। आः जिं थन छु धायेत्यनागु धाःसा, भाषा चाहिँ परिवर्तन जुयाच्वनी। न्ह्याबलें छगू हे जुयाच्वनी मखु का। व भाषा परिवर्तन जुजुं वनाच्वनी, भाषा चाहिँ न्ह्याबलें छता जक छगू हे शब्द सः ह्यूह्यूं वनाच्वनी। अथे महिल धाःसा भाषा म्वाइ मखु। भाषा म्वायेगु निंतिं चाहिँ व भाषाय् सः ह्यूह्यूं वनेमाः। प्रत्येक 1000 वर्ष दुने, प्रत्येक 1000 वर्ष दुने छुं नं भाषा व पिनेगु प्रभावय् कम जक लाइगु भाषा हे मिनिमम 15% चाहिँ शब्द मेगु शब्द वये, व पुलांगु शब्द तनावनी। उकिं भाषा चाहिँ थथे परिवर्तन जुयाच्वनीगु कारणं यानाः आः गुलिस्यां थन ह्यामु धाल, गुलिस्यां ह्याउँगु धाल। ल, आः झीथाय् ला ह्यामु हे धाइ, पक्का हे खः। ल, ह्यामु हे धयाच्वंगु खः, वामु हे धयाच्वंगु खः। तर व ह्यामु व वामु धयाच्वंगु कारण उकी भाषा परिवर्तन जुजुं गन गन व चाहिँ छु जुल, व ह्याउँ वाउँ हे जुल। ल, ह्याउँ वाउँ हे, आः च्वयेबलय् नं ह्यामु च्वये स्वयाः नं ह्याउँ वाउँ हे च्वयेगु। तर आः गुलि गुलि रंग चाहिँ अथे मजुल। गथे कि तुयुत चाहिँ अथे चाहिँ परिवर्तन मजुल। हाकु चाहिँ हाउ धकाः मधाःनि, हाकु हे धयाच्वन तिनि। तर गुलि गुलि चाहिँ व ह्यामु वामु धाःथें यानाः हाकु तुयु हे धयाच्वन तिनि। तर थुपिं कलरत चाहिँ छु जुल, ह्याउँ वाउँ, आः अन भाषा थुकथं चाहिँ परिवर्तन जुजुं वनाच्वनी। ल, अथे परिवर्तन जूबलय् झीसं न्हापा न्हापाया भाय् थौंकन्हय् चाहिँ छु जुइ धुंकल, व मेकथं झीसं धाये धुंकल। व झीसं चाहिए मखु व धयाच्वंगु। व चाहिए मखु, व छाय् धाःसा आः झीपिं मनूत आः न्ह्याबलें चाहिँ छु जुइ, झीपिं न्ह्याबलें मचानिसें झीपिं अथे थथे लसि वयाच्वन। मचाबलय् नं झीपिं अथे थथे च्वं, थौंकन्हय् नं अथे थथे च्वं, कन्हय् नं अथे जक जुइ थें च्वं। तर झीपिं परिवर्तन जू झीसं चाहे मचाः। अले गुबलय् चाहे धाःबलय् झीगु फोटोत 10-10 वर्षया फोटो लाइन छकः तयाः छकः स्वयेबलय्, ए, जि ला 10 वर्ष न्ह्यः थथे खः, 20 वर्ष न्ह्यः थथे खः, 30 वर्ष न्ह्यः थथे खः धकाः अले चाहिँ झीत वाः चाइ। अथे हे भाषा परिवर्तनय् नं ल्हानाच्वनीबलय् झीसं चाःहिइ मखु। तर व 10 वर्ष न्ह्यः, 20 वर्ष न्ह्यः, 30 वर्ष न्ह्यः भाषा चाहिँ झीसं तयाः यन धाःसा, अब नवानाच्वंपिं झीसं चाहिँ रेकर्डिङ यात धाःसा, यानातल धाःसा, उकी चाहिँ भाषा परिवर्तन जुयाच्वंगु धकाः सी। उकिं थ्व कलर नितक छिकपिन्त चाहिँ धायेगु कारण छु ला, अन हे चाहिँ परिवर्तन खन नि। हला? व परिवर्तन खन। अथे यानाः थ्व छु थ्व? बजि। अच्छा। बहि, बजि, निता धाइ। ला? झी बहि धाये, बजि नं धाइ। बजि नं धाइ। उकिं च्वयेबलय् बजि च्वयातःगु खः झीसं। धाइबलय् दक्वस्यां नं, नये तुं छु नये, बजि नये, बहि नये, बजि नये धकाः चाहिँ कम मनूतय्सं जक धाये धुंकल, मखुसा अवश्य म्हुतुइ चाहिँ छु ला, बहि नये। बहि। थुकथं चाहिँ परिवर्तन वयाच्वंगु, अझ परिवर्तन जुयाच्वंगु नं झीसं मचाय्क थ्व जुइगु जुल। उकिं न्हापा न्हापा धाइगु शब्द थौंकन्हय् चाहिँ मचाय्क चाहिँ छु जुयावन ला, परिवर्तन जुयावन। मचाय्क परिवर्तन जुयावन। आः थौंकन्हय् वया किपा गथे कि आः जस्तो न्हापा लखँ धाइगु, न्हापा लखँ धाइगु। थौंकन्हय् सुनानं व लखँ त्वने धकाः सुनानं मधाः। छु त्वने धकाः धाइ? लः त्वने। लः त्वने धकाः धाइ। तर व हे लः धाःगु वस्तुइ चागः कुतुं धकाः, गन कुतुं धकाः धाःगु? लखय्। लखय्। अझ ला लखय् धाःनि नि, लखय् धकाः धाःनि नि। ला, उकिं लः धकाः अलग वल धाःसा विसर्ग तयेमाल छिकपिन्सं। वइत, व लः धाःवइत चाहिँ झीसं चाहिँ रूप चले यात ला, व विसर्ग धाःगु खँ लुया वय्सा, खँ दत लुया वय्सा त विसर्ग धाःगु चाहिँ मतयेमाल च्वयेबलय्। छिकपिन्त उखुन्हु शुक्रबारया क्लासय् विशेष चाहिँ थ्व हे, अन चाहिँ थ्व हे प्र्याक्टिस याकूगु खः, थज्याःगु हे। ल? आः, ल्हाः धाःबलय् ताःहाकः धइगु कारणं यानाः विसर्ग तयेमाल। तर व ल्हाः धाःगु वस्तुलय् छुं वस्तु तयाबिल का, गन तयाबिल का? ल्हातय् तयाबिल। आः थथे यनीबलय् मां धइगु अर्थ चाहिँ तया यनीबलय्, ल्यय् धइगु अर्थ तया यनीबलय् चाहिँ छु धाःबलय् व दीर्घ जुयाच्वंगु। आः थ्व धाःगु, थ्व लः धाःगु नं दीर्घ का, ल्हाः धाःगु नं दीर्घ का, खः धाःगु नं दीर्घ का, चलः धाःगु नं दीर्घ का, सतः धाःगु नं दीर्घ का। थ्व विसर्ग गन गन तयातःगु खः, व दक्व दीर्घ जुइ का। अले न्हापा न्हापाया भाय्, नेवाः भाय् न्हापा न्हापाया स्वरूप स्वःगु धाःसा व ह्रस्वमय भाय् धाइ का। गनं दीर्घं च्वये म्वाः का। ह्रस्वं जक च्वइ का। आः भाषा परिवर्तन धकाः धयाच्वंगु छ। न्ह्याबलें सुंक च्वनाच्वनी मखु। व सुंक च्वनाच्वन ला छु जुइ, पुखुलिइ च्वंगु लः थें सुंक च्वनाच्वन ला नवया वइ, अले सुनां यइ मखु वइत, मयय्का छ्वइ। भाषा परिवर्तन जुइ, खुसि न्ह्यानाच्वंगु लः थें जुइमाः। खुसि न्ह्यानाच्वंगु लः गुलि गुलि न्ह्यात उलि उलि बांलाना वइ। अय् झीसं न्हापा न्हापा बागमती वनेबलय् जल काइ, जल धकाः काइ नि। बागमती लः। व तसकं पवित्र धाःगु का। खुसि न्ह्यानाच्वंगु लः थें जुइमाः। उकिं थन चाहिँ भाषा परिवर्तन जुयाच्वनी। आः थ्व ल्हाः जुल, खः जुल, खत, देख, खतया त लोप जुया चाहिँ खः जुल। चलखया ख लोप जुया चलः जुल। सतलया ल लोप जुया सतः जुल। ला, आः छिकपिन्त थन थुके थासं हानं दुने वने मखु, थुके थासं दुने वने ला छिकपिन्त। आः छु छु गयो गयो लोप जुया चाहिँ व विसर्ग च्वंगु थथे थथे छिकपिन्त कने मखु। छाय्धाःसा व छिकपिन्त भचा थाकुइ फु। अथे कारणं थन थ्व जीवन सर, हजुर। जीवन सर, हजुर। व चलख धाःगु अर्थ छु थें ले? चलः धयागु झी पहिरो धाइ नि। हजुर, हजुर। पहिरो। पहिरो। चलः पहिरो धकाः धाइ मखु ला? हजुर। सर, अले गन गन पतित नं चलः धाइ, व नं मिले जू ला? पति धायु, चल धायु, गन गन खः। थथे च्वयेगु खः। खः, खः। आः थुकथं चाहिँ छु ले धाःबलय् थथे आखः लोप जुयाः चाहिँ थ्व दीर्घ जूगु खः। अले झीसं च्वयेबलय् गुबलें गुबलें चाहिँ ल जक धकाः च्वइ मखु, गुबलें गुबलें लखय् धकाः तइ, लखं लुना हाल धकाः च्वइ, अथे च्वइबलय् चाहिँ व ललय् विसर्ग दु, थन विसर्ग तयेमाः धकाः बिचाः वने फु नि। ला, थ्व पुलांगु शब्द लुया वल धाःसा, व आखः सुलाच्वंगु तनावने धुंकूगु लुया वल धाःसा, व विसर्ग च्वनी मखु धकाः थुइके माः का। ला? आः थन लिपा मेगु छकः स्वये, जस्तो थ्व का, नकतिनियो छु जुल झीसं? ल्यूने विसर्ग, आः ल्यूने उकार स्वयादिसँ। किपू, दबू, धुकू। ला, किपू, दबू, धुकू। आः थ्व किपूया पुलांगु रूप स्वये धाःसा किपुली का। आः थौं तक नं झीसं किपुली धकाः धयाच्वन। गन धकाः धयाच्वन। गन वनी ला धकाः धायेबलय् किपू धाःगु थासय् वने धाःसा गन वनी धकाः धायेगु। किपुली वनी। किपुली वनी धायेगु। ला, उकिं आः किपूया चाहिँ पू ह्रस्व धाःसा किपुली वने धकाः धायेसा त व पू चाहिँ छु जुइ जुल? ली लुया वयेसा त छु जुइ जुल? व पू ह्रस्व धाइ। छिकपिन्सं न्ववानादिसँ, व किपुली, किपू धायेगु व किपुली धायेबलय् चाहिँ पू चाहिँ छिकपिन्सं चाहिँ व ताःक च्याक छिकपिन्सं अटोमेटिक धाये धुंकल। ल, छकः छिकपिन्सं न्ववानादिसँ। किपू छकः धयादिसँ, किपुली छकः धयादिसँ। किपुली, किपू। किपू, किपुली। किपू धायेबलय् पू ताःक धइ कि च्याक धइ? ताःक सर, भतिचा। आः किपुली धायेबलय्? किपुली। ताःक धइ कि च्याक धइ? किपुली धायेबलय् च्याक। छिकपिं ला पास खः नि थुके ला। ला, शुद्धं न्ववाये सः नि। तर? न्ववाये जक शुद्धं सर, च्वये चाहिँ मसः का। व हे खः, झीपिं शुद्धं न्ववाये ला मचाबलय् निसें सये धुंकल। आः थ्व उकियात च्वया जक क्यनातःगु का झीसं। उकिं छिकपिन्सं च्वयेबलय् जिं थःपिन्सं चाहिँ न्ववानाः नं च्वये ज्यू छु थ्व। छुं व्याकरण विकरण छुं हे मब्वंसे थःपिन्सं न्ववानाः जिं ताःकलं धइ कि च्याकलं धइ, थ्व चाहिँ न्ववानाः चाहिँ च्वये ज्यू। उकिं आः थ्व छिकपिन्त चाहिँ जिं छगू फर्मुला थें जक बियाच्वनागु जुल। दबू, दबू, आः दबू धाःगु थासय् प्याखं वयेमाल, गन प्याखं वयेमाल का? दबुली। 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 दबू धाःबलय् बू चाहिँ ताःकलं धया। आः दबुली धाःबलय् बू चाहिँ च्याकलं धया। खः? खः सर। उकिं थथे उइत रूप चले याःसा चाहिँ पुलांगु चाहिँ व तना वने धुंकूगु आखः लुया वयेसा चाहिँ व चाहिँ न्हापाया रूपय् वइ धकाः थुइके माः। ल, धुकू, धुकुति। धुकू, धुकुति। अथे हे मेगु छकः का, ई, धी, सी, जी। आः ई धाःगुपट्टि इलय् छु लोप जुया वःगु जुल? ल। ल। इलय् चाहिँ ल लोप जुया ई जुल। धिकलय् क लोप जुया चाहिँ छु जुल? धी। धी जुल। सिकलय् क। क लोप जुया सी जुल। जिललय् ल लोप जुया जी जुल। थुकथं चाहिँ आखः लोप जुया चाहिँ दीर्घ जुयाच्वंगु खः। अले उकियात चाहिँ झीसं चाहिँ छ्यलेबलय् छु जुइ जुल? हाकनं झीसं ह्रस्वं च्वयेमाः धकाः चाहिँ थुइकेमाः। गथे कि गनं चाहिँ वनेमाल, बस मन्त, लिबात, छु जुइ जुल? इलय् मथ्यं, इलय्। इलय् धाइ मखु नि, इलय्। खः? थ्व जुल, दीर्घ जूबलय् इ जुल, समय। आः व समयलय् मथ्यन ला, इलय् मथ्यन। इलय् मथ्यन धकाः धाइ मखु, इलय् मथ्यन। उकिं थुकथं चाहिँ छु ले धाःबलय् झीसं दीर्घ च्वयागु चिज नं उइत रूपय् वनीबलय् गुबलें गुबलें चाहिँ छु जुइ व ह्रस्व जुइ। थ्व चाहिँ झीसं खँ सीकेमाः। आः गुलिं गुलिं चाहिँ छु ले धाःबलय् थज्याःगु नं दु का। भाषाया थ्व स्वंगू आखः, पुलांगु चाहिँ स्वंगू आखः स, च, ज, थ्व स्वंगू आखः चाहिँ हिलाः यलय् चाहिँ परिवर्तन जूगु दु का। थ्व स्वंगू आखः भासः भाय्, ग्वाचः, ग्वचः ग्वय्, भ्वजः भ्वय्, थुकथं थ्व स्वंगू आखः चाहिँ परिवर्तन जुयाः थ्व वयाच्वंगु दु। उखुन्हु चाहिँ छगू खँ, क्लासय् छगू खँ वःगु दु नि। सभासः च्वयेगु ला सभा च्वयेगु ला धकाः उखुन्हु छगू खँ वःगु। ल, सभासः च्वयेगु ला सभा च्वयेगु ला। सभासः च्वल ला छु जुइ जुल? व न्हापाया फर्म जुल, न्हापाया रूप जुल। सभा च्वल ला थौंकन्हय् रूप जुल। आः झी अथे च्वयेबलय् नं आः पुलांगु रूप थौं तक नं च्वयाच्वंगु दनि का। व छु ले धाःबलय् ब्याहा कार्ड अथवा छुं नं कार्ड च्वयेबलय् भाजु मय्जु दद्द दद्द च्वया धुंकाः सेवासं धकाः च्वयातःगु खनीगु छिकपिन्सं। खः? सेवासं। आः व चाहिँ पुलांगु रूप तिनि का व, सेवासं। उके सेवा धकाः च्वःसां नं जिल का। या सेवा। ल, छाय्धाःसा स, च, ज छुके परिवर्तन जुइधुंकल, यलय् परिवर्तन जुइधुंकल। आः व पुलांगु हे पद्धति झीसं नालाः, भाजु मय्जु दद्द दद्द सेवासं धकाः थौं तक नं चाहिँ च्वया वयाच्वंगु कार्य झीसं चाहिँ खनाच्वना। व नं पुलांगु रूप जुइधुंकल। थौंकन्हय् चाहिँ झीसं चाहिँ सेवासं धकाः मधाये धुन। उकिं अले मेगु चाहिँ छगू छु खने दु धाःसा, थ्व नौ, धौ, थ्व थ्व चिज चाहिँ, थ्व चाहिँ झीसं नवायेबलय् यक्व स्यंके धुंकल का। झीसं नं थ्व शुद्ध चाहिँ नवाये चाहिँ मवये धुंकल का थुके। आः नौ जुल, व नौ झीसं आः थौंकन्हय् नौ धाःगु नं मखु धुंकल मस्तय्सं, हला, जाति माःबलय् नौ नं वइ मखुत थौंकन्हय्। अले व नौ धाःगु वस्तुइ छुं कुतुं वन का। आः गन कुतुं वन का धाःबलय् थौंकन्हय्‌पिन्के न्यन ला नौलय् कुतुं वन, नौलय् कुतुं वन का धाइ का। मखु ला, थौंकन्हय्‌पिं मस्तय्‌के न्यन धाःसा अथवा झीपिंके न्यन धाःसा नं गन कुतुं वन ला नौलय् कुतुं वन, नौलय्। वास्तवय् चाहिँ व नलि धाःगुलिं लि लोप जुयाः नौ जुयाच्वंगु का। नलि धाःगुलिं लि लोप जुयाः नौ जुयाच्वंगु। आः नलि धाःगु नौ नं जुइफु, नलि धाःगु न्हूगु नं जुइफु का। नलि धाःगु न्हूगु नं जुइफु का। उइ अर्थ। गथे कि झीसं म्हसीकाँयात छु धाइ? स्यू? नेवाःतय्‌सं म्हसीकाँयात छु धाइ? नौक्वाचा। नौक्वाचा। नौक्वाचा ला। व चाहिँ झीसं अन स्वः वन धाःसा, पुलां पुलां अभिलेख ब्वना स्वः वन धाःसा, अन चाहिँ नलि क्वाथ धकाः च्वयातःगु। व न्हूगु क्वाथ धाःगु, न्हूगु क्वाथ। न्हूगु किल्ला धाःगु का। नली क्वाथा धाःगु। अले व नलीया नौ जुल, अले क्वाथाया क्वाः, नौक्वाः। अले थौंकन्हय् व चा धकाः धाल, भचा चिधं यानाः धायेमाल ला चा धायेगु चलन दु जुल। न्ह्याम्हस्यां नं भचा थःस्यां क्वह्यंकाः धायेमाल धाःसा, अथवा चिधं यानाः धायेमाल धाःसा चा धकाः धाइ। व वास्तवय् चाहिँ व नौक्वाः धाःगु, नली क्वाथा धाःगु न्हापा। न्हूगु क्वाथा धाःगु, नली धाःगु, झी नली धाइ नि, नलिकु अथवा नकु धकाः धाइ नि, न्हूगु कु बियाछ्वयेत। नकु अथवा नलिकु धकाः धाइ। उकिं थ्व औकारय् भतिचा झीसं चाहिँ नवायेबलय् भचा स्यने धुंकल। आः जस्तो धौ का, नयेगु धौ। आः धौ, व धौ धाःगु वस्तुया चिनि मरु का। छुकिया चिनि मरु का धाःगु? धौलय् चिनि मरु धाःगु कि, धलिइ चिनि मरु धाःगु कि, छु धकाः धाइ? धौलय् चिनि मरु नं धाइ, थौंकन्हय् ला धौखय् चिनि मरु धाइ छम्हस्यां। थौंकन्हय् उकिं थ्व औकारय् चाहिँ यक्व चाहिँ मिले मजुइक नवाये धुंकल। आः करुणामय द्यःथाय् न्हवं याइबलय् छुकिं लुइ? दुरु। दुरु। दुरु, धौ, धलिं ला। धौं लुइ धाइ कि धलिं लुइ धाइ? धौ नं लुइ धाइगु सर, थौंकन्हय्। वास्तवय् धायेमाःगु छु? धलिं लु। धलिं लुइमाः ला, धलिं। उकिं थ्व औकार वइबलय् दक्व थुकथं चाहिँ झीसं चाहिँ सीका तयेमाः। थ्व खँत झीसं सीकेमाः धकाः जिं छुं खँ छिकपिन्त तयागु जुल। अले जीवन सर। हजुर। धलं दनिगु धाइगु नं थ्व शब्दं वःगु खः ला कि छु ला? व धलं धाःगु थुकिं मखु का, व मेगु हे शब्द का। अले नली क्यबः धाइ, मस्तय्त नं नली, कम उमेरपिं बालबच्चातय्त नं नली धाइ ले। व न्हूपिं अथवा नकतिनित धाःगु का। न्हूगु अथवा नकतिनि। आः मेगु चाहिँ छु धाःबलय्, आः थ्व कं, तुं, तं, लं धाःगु नं चाहिँ छु धाःबलय् दीर्घ जुल झी। ला, कं, तुं, तं, लं धाःगु नं दीर्घ जुल। आः थुकी झीसं चाहिँ कं, कं धाःगु वस्तु नं झीत कल का। छुकिं कल का धाःगु? कथं कल। कथं कल। कथं। उकिं थ लोप जुयाः चाहिँ न्ह्यःने चाहिँ चन्द्रबिन्दु दु। अले थ लोप जुइसात छु जुल? व चन्द्रबिन्दु छु जू वन? शिरबिन्दु जू वन। ला, थ लोप जुइसात। अथे तुथि, तुथि, तुं धाइ झीसं। खः? आः गन लःकाः वने? तुथि लःकाः वनेगु। आः थौंकन्हय् लःकाः वने म्वाः ला? न्हापायापिन्त जूसा चाहिँ छु जुल? लः त्वनीगु निंतिं हे तुथि लःकाः वने माल। उकिं तुथि लःकाः वनेगु। अले थन चाहिँ चन्द्रबिन्दु दु। अले चन्द्रबिन्दु मरुपट्टि नं दइ का। ला, तं, लं। आः थन चन्द्रबिन्दु तयेसां थन चन्द्रबिन्दु तयेमाः। तर मरु थुके कारण छु ला धाःबलय्, थ्व म धाःगु, न धाःगु चाहिँ छु ला धाःबलय् न्हासः थ्वः वा खः का। नासिक्य। न्हासः थ्वः आखः, न्हासः थ्वः आखः तनाच्वन धाःसा थ्व चन्द्रबिन्दु तये म्वाः का। व थ्व न्हासः थ्वः आखः तंगु कारणं डाइरेक्ट चाहिँ छु जुल व? तं जू वन का। लन, लं, लनय् तांखा, लनय् तांखा मन्त। कुतुं वन। लं। ल। तं, तमय् वं दाल, तमय्। तं धकाः मधाः, तमय्। तमय् वं दाल। उकिं थ्व म धाःगु जुल, न धाःगु जुल, थुपिं चाहिँ छु जुल, न्हाचः थ्व आखः त्वःफितले नं चाहिँ छु वइ, तनाच्वंले नं थ्व शिरोबिन्दु वइ। आः छिकपिन्त चाहिँ शुक्रबार प्र्याक्टिस यानागु पति थ्व हे आधारय् प्र्याक्टिस यानागु जिं थन छुं छुं खँ तये। थ्व छिकपिन्त प्र्याक्टिस याकूगु खुन्हु ला। हरे गज्याःम्ह मिजंया ल्हातय् जक जितः लःल्हाना बिल। ल्हाः गुबलें प्वंगु मखु, ल्हातय् न्ह्याबलें सफू। जा नःसां आखः, बजि नःसां आखः, न्ह्याबलें आखः। चा छकः ह्यू वने नु धाःसां आखः। पाया छकः स्वः वने नु धाःसां आइकं वनी। मतया छकः स्वः वने नु धयां यलय् थ्यंक तापाः। किपुली पिहां वने माःगु मखु। न्ह्याबलें किपू किपू छेकु ब्यां। छन्हु जितः तं प्यां वल। तमं लँ मखं धया थें जा हे थू मवना। वया प्वाथय् गथे कुवा हाला जुइ। थः हे तरकारी ल्यल। व नं सफू स्वस्वं। हाः क्वह दक्व थलय्, तरकारी बँय्। तरकारी सिलेत थलय् लः तल। हाः क्वह लखय् सिल। तरकारी दय्केत घ्यः छकू तल। घ्यलय् तरकारी झ्वाइँक यात। व हे ल्ययातःगु हाः व क्वह। जि न्हिले पी मफया धया। आः छिं हे भपियादिसँ घय्म्ह तरकारी। थ्व उखुन्हु छिकपिन्त शुक्रबार प्र्याक्टिस याकूगु पति खः। आः थुकिं नं स्वयादिसँ। थन ल्हातय् ल्हाः। ल्हातय्। थ्व रूपावली यनीबलय् थुकथं चाहिँ थ्व हिली धइगु छिकपिन्त क्यनेगु निंतिं हे थ्व प्र्याक्टिस याकागु खः। अथे हे थन किपुलिं पिहां वने माःगु मखु, किपू, किपू व किपुली। थन च्वयेबलय् ह्रस्व दीर्घ पानाच्वंगु छिकपिन्सं थन खन। किपुलिं किपू। तं, तमं। रिस, रिसले। तं, तमं। अथे घ्यः, घ्यलय्। आः थन चिकं, चिकनय् याःसां नं ज्यू। चिकं, चिकनय् याःसां नं ज्यू। छिकपिन्सं थन चिकं, चिकनय् नं याये ज्यू। गथे कि थन घ्यःया थासय् छिकपिन्सं चिकनय् याये ज्यू। हला? आः थन कं वय्‌सात चिकन धाःगु पति पुलांगु रूप। अले अथे जूगु कारणं यानाः चाहिँ छु जुल? थ्व चिकं जुयाच्वन। चिकनय्। थुकथं चाहिँ च्वयेबलय् व हे चिजयात चाहिँ झीसं चाहिँ व रूप हिलीबलय् व पाय् धइगु चाहिँ झीगु दिमागय् चाहिँ वनेमाः। जिं चाहिँ किपू धाःगु पति दीर्घ च्वय्, न्ह्याबलें किपू वइबलय् दीर्घ च्वयेमाः धकाः चाहिँ बिचाः याये मज्यू। उकियात झीसं पहिला न्ववाना स्वयेमाल, अले तिनि छु जुइ जुल। पहिला न्ववाना स्वयेमाल। जिं ताःकलं धया कि चिहाकलं धया, न्हाचः खँ वये धुंकल, झीसं बांलाक न्ववाये सः, तर च्वये जक मसः। उकिं बांलाक न्ववाये सःगु कारणं ला झीसं बांलाक न्ववाये, अले गुकथं सः पिहां वल उकथं च्वये। थ्व हे झीगु मूल मन्त्र जुल। आः छिकपिन्त थुलि जुइसात, झीगु ई नं क्वचाय् क्वचाय् ई जुल। थ्व याज्या धाःगु अभ्यास का। याज्या धाःगु अभ्यास। आः थ्व जिं चाहिँ 5 मिनेटय् चाहिँ थ्व न्यनेकने यायेगु निंतिं चाहिँ थ्व याज्या तयागु खः। आः थन ह, झी सिमा ह दु नि। आः उकी हलं, हलय्, आः थ्व निगुलिं चाहिँ झी हिसाबय् चाहिँ कमन काइ नि। कमन काइबलय् थ्व हल धाःगु कमन वल। अले थन थ्व बाकि दुने धाःपट्टि चाहिँ झी कारक विभक्ति छिं जक बाकि जुइ का थन। कारक विभक्ति छिपिन्त मस्यू कारणं यानाः धाये मखु नि। थ्व कारक विभक्ति छिं जक बाकि जुइ। अले थ्व हल धाःपट्टि झी पुलांगु रूप का। थ्व ल लोप जुयाः, थुकथं चाहिँ लोप जुयाः चाहिँ थ्व ह जू। अथे नं तुं झीसं ग, स, ल, क, ज, झ, त्वा। आः थुकी चाहिँ थुया गया चाहिँ पुलांगु रूप छु जुइ फु? सुनानं धाये फु? गल जुइ थें च्वं का, सर। एकदम पाय्छि जुल, गल। स? सल। सल। हला? सलं, सलय्, सल। ल? लख। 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 क धाःगु स्यू होला? झी अय्‌लाः क। आः छु जुइ? पुलांगु रूप। कटं जुइ, कटं। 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 गन साखः तयेगु? कटय् साखः तयेगु। कटय्। कटं। कटं। ला, कटं। कटय् धायेबलय् य छगः लिकाःसा कटं जक जुइ। मखु ला? आः ज। जलय्। आः ल हिसाबं काःसा जलं, जलय् नं जुइ। ल हिसाबं। आः मेगु प्रकाश हिसाबं का खःसा। ग, ख, ज, ख। जति। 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 प्रकाश, प्रकाश। जति, जति। जति। आः मेगुपट्टि जवपाखे काःसा जव। हला? अले आः थ्व झा धाःपट्टि झी मखना सिमा सिमा ब्वाय्‌बा। झालं, झालं। झालं। अले झी त्वाःबायु त्वाः जूसा? त्वालय्। त्वाल। त्वालय्, त्वाल। ल। थ्व नं जिल। आः थ्व चाहिँ छिकपिन्सं चाहिँ प्र्याक्टिस यायेगु निंतिं छिकपिन्त चाहिँ जिं बी, छिकपिन्सं चाहिँ प्र्याक्टिस यानादिसँ। आः थन छिकपिन्सं चाहिँ प्र्याक्टिस। आः जिं थन ना थुलि क्यनेसाथ छिकपिन्सं चाहिँ थ्व गन खनी जुल। थ्व युट्युबय् अथवा फेसबुकय् थ्व चाहिँ खनी जुल। सर, न्ह्यःनिगु छकः। हाँ? न्ह्यःनिगु छकः च्वय् काये मखु। थ्व हे रे खः। लि। जिल, जिल सर। सलि। छिकपिन्सं चाहिँ थ्व प्र्याक्टिस यानादिसँ। थ्व प्र्याक्टिस चाहिँ आः जिं छुं खँ जक छिकपिन्त कयागु जुल। थ्व प्र्याक्टिस चाहिँ छिकपिन्सं मयाकं, थःम्हं मयाकं जुइ हे मखु। ल। आः थ्व जिं थौं गुलि नं थ्व धया, थ्व चाहिँ छिकपिन्सं मस्तय्त स्यनेत मखु कि थः सय्केत उखुन्हुनिसें छिकपिन्सं गु ब्वनाच्वन, उकियात कयाः उकिं जिं पिने पिहां मवना, उकिं पिने पिहां मवना। थ्व गुलि खः, उलि हे छिकपिन्त चाहिँ प्र्याक्टिस निंतिं जक जिं थ्व हया, न्हू खँ जिं छुं नं महया। थ्व जुल छिकपिन्त प्र्याक्टिसया निंतिं, थुकथं चाहिँ छिकपिन्सं सय्कल धाःसा, छम्ह नेपाल भाषा स्यनामि चाहिँ थुलि खँ सल धाःसा क्लासय् थःम्हेस्यां अले थ्व हे कथं चाहिँ थः चाहिँ प्रस्तुत जुइत थःम्हेस्यां न्ह्यब्वयेत यक्व चाहिँ थुकिं ग्वाहालि याइ ला धइगु आशा चाहिँ जिं थ्व बियागु खः। थ्व जिं थ्व प्रेजेन्टेसन चाहिँ जिं थन दिके। जीवन सरत यक्व यक्व सुभाय् दु। थौं यक्व महत्त्वपूर्ण खँ न्यने दत। खला न्यनातःगु नं खः, तर थौं उदाहरण सहित अभ्यास याके याकां झीसं स्वये दत। दक्व झायादीपिं पासापिन्त थ्व यल जुइ अथवा उपयोगी जुल जुइ धकाः आशा याये फइ। आः बज्रमुनि सर, छुं थुके थप यानादी कि? आः थुके खासै थप यायेमाः मरु, झीगु चाहिँ नियमित रूपं गु न्ह्यानाच्वंगु क्लास खः। व क्लासय् थज्याःगु प्रसंग चाहिँ बिस्तारं वइ ला, वल वइतिनि ला। झीसं इकार, दीर्घ इकार, दीर्घ उकार, अले विसर्गया ल्यूने चाहिँ आखः वइ धइगु ला प्र्याक्टिस यानागु जुल। थुकियात चाहिँ सरल रूपं अले चाहिँ गुकथं वइ धकाः उदाहरण सहित जीवन सरं गु कनादिल। थ्व छेँय् प्र्याक्टिस यानादिल धाःसा जिं स्वयेबलय् छिकपिं चाहिँ शुद्ध जुइक च्वये सइगु अवस्था दु हला। थ्व प्र्याक्टिसय् भर परे जुइ, गुकि जीवन सरं धयादिल। झीसं यक्व शब्दत आः ला धलि मधायेधुन, झीसं धौखय् धायेधुन, धौलय् धायेधुन हला। अले नौखय् धायेधुन, नौलय् धायेधुन, खास नलि, धलि हे धायेमाःगु खः। अय्‌जूगुलिं शब्द परिवर्तन थुकथं नं जुयावनी धकाः जीवन सरं चाहिँ कनादिल। थ्व झी नेपाल भाषाय् जक मखु, थ्व भाषा विज्ञानया खँ खः। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व नेपालीयात नं यक्व हे ज्या वः। झीसं न्हाचःगु जीवन सरं व फोनेटिक्सया बारे ब्वंकादिल। फोनेटिक्स धइगु छु धाःसा ध्वनि विज्ञान धाइगु का। ध्वनि विज्ञानया बारे ब्वंकादिल, गुकि कथुं आखः पिहां वइगु, अले म्ये च्वकां गन गन थी धाःगु आखः पिहां वइगु। थ्व चाहिँ नेपाली नं माः छु। मेमेगु नं माःगु जूगुलिं मेगु नेपाली ब्वनीपिन्त नं थुकिं चाहिँ ग्वाहालि जुइ। अय्‌जूगुलिं थ्व नेपाल भाषा चाहिँ सामान्य झी नेवाःतय्‌गु लागि जक मखु कि, थ्व विज्ञान नाप स्वापू दुगु जूगु कारणं यानाः थौं चाहिँ जीवन सरं थुकियात प्रकाश न्ह्यःने हयादिल। अय्‌जूगुलिं जीवन सरयात यक्व यक्व चाहिँ सुभाय् बिया। जीवन सरयागु चाहिँ थ्योरी खः, उकियात छिकपिन्सं चाहिँ अभ्यास यानादी धइगु इनाप याये का।